माँ के नु जन्मदिन आवे वाला बा, तो हम सोचा तनी कि माँ के एक बार वैष्णो माता के मंदिर घुमा लिया जाए। ई सरप्राइज बा, माँ से जाके कह मत दिया। ठीक बा ना बोले हम। बोल तो दिले बानी इनकरा से कि मम्मी जी से ना कहम, लेकिन का करी हमरा पोचत आइल ही ना। का करी कि दिमाग से उतरो। जाता नहीं मम्मी जी से दूसर बात बतियावे। मम्मी जी का करत तनी? सीरियल देखत रहनी। हाँ अच्छा रो पहाड़ वाला ठंडा जगह कैसन लागेला? बहुत अच्छा लगेला। अरे वाह, तो हमने के तो खूब मजा आई। मतलब? अरे रउर बेटा रुआ के सरप्राइज देता रहन रुआ बर्थडे पर वैष्णो धाम ले जाई हम। जा ये बात तो हमरे मुंह से निकल गई। बाबू कद तू हमरा के वैष्णो माता ले जाता रहो? बा हमर बेटा हमरा बारे में कितना सोचेला। लोग ठीक है कहेला कि औरत के पेट में बात ना पचेला।